अरे बाहर आजा। तहरा कैसे पता कि हम पेड़ के पीछे लुकाइल बानी? 8 महीना हो गईल, तहार आहट हम ऐसे ही पहचान लिहिला। वो सब छोड़ा, ये बताओ ताऊजी तारा के आवे कैसे देने? का खेल खेल के एलू ह तू? हाँ, तहरे से सीखल बानी सब खेल। अच्छा देखो हम का बनेले बानी आपन घर सजावे खातिर। अर्धनारेश्वर कैसन बा? तोहरे ऐसन अनोखा। जानत बाड़ा, विष्णु जी जब रचयिता के देखल चाहत रहलन तब शिव और पार्वती जी उनका इहे रूप में दर्शन देले रहन, आधा नर आधा नारी। ऊपर वाला हमरो के अपन आशीर्वाद इहे रूप में दिले बने। धत तू हूँ ना? कहे ऐसन का कह देनी हम? ठीक बा, अब हम चलतानी। जाते देरी भइल तो तहार ताऊजी चिचियाए लगी। अरे तरुई डाल ली है कान में। बहुत बड़का जासूस हवे तू गोपी, बहुत बड़का। अरे ताऊ, हम साच कहत नहीं रहुआ से। लाखन के मेहरारू के कौनो भगा ले गई। रे गपोड़ी, कुछ पता भी रहेला तोरा कि ना? कुछ सुन के कुछ भग देवेले। ताऊ गधा जैसन काम करावत रहे सौ का घर वाला, मारत पीटत भी रहो सौ। ऐसन सुन ले बानी हम। भाग गइल भागल होगल नहीं के भगाओ ले बा लखनवा खुदे का? हाँ, और गहना गुड़िया भी दे देले साथ में। और तू क्या जाना प्यार व्यार के बारे में? अरे हमरो से ज्यादा केहू प्रेम के बारे में जाने लगा ही देश में। ए ताऊ जी, हाँ, जैसे रहुआ भंवर के ब्याह करवा देनी, हमरा करवा दी। थोड़ा बहुत जमीन तो हमरो भी पड़ल बा। अरे पागल, जेकरा में तू आगे ले। अरे शादी ब्याह किस्मत से होखेला भाई। हाँ? ई कहला लाख रुपया के बाद। अब भैरव भाई के भाग देखला। हाँ? जितना बार भी गईनी इनका घरे, मजाल बा कि इनकर पतों के मुंह से इतना आवाज निकल जाए। अरे ऐसा नकेल कस के रखले बड़े, ऐसा नकेल कस के रखले बड़े कि बैठते ही गुड़ पानी हाजिर। अरे भाई जेठा, अरे भाई बाजार जला आदमी जानवर खरीदे तो गुड़ लक्षण देखेला कि ना? हैं? मेहरारू जात भी एकदम ऐसने होखेल करेले। हमार दादाजी कहल करत रहन, मेहरारू ऐसन लावा जन मुंह से गूंग होखे और दिमाग से एकदम गाय, एकदम गाय। जौना खूटा से बांधा ओइजे बंधल रहे चुपचाप, बस। बाकी ताऊ जी, गाय तब बछड़ो देली ना। अरे आप कब खेले भंवर के लड़का के साथ थे? अरे ससुर के नाती तू बड़ा उतावला हो रहल बड़े। खेलता हूँ। अब की बाजारा के साथे साथे मूंगफली भी बो देले बानी। 2-4 पैसा ज्यादा आ जाई। लाखन कहत रहे कि खैनी के खेती में भी अच्छा मुनाफा होला। हाँ, 50,000 के नुकसान के भरपाई भी तो करे के बा। बात तो ऐसे करते नहीं जैसे इंसान न समान होके। समाने बिया हमनी खातिरी मुफ्त में नहीं खे आइल।
अरे तनी तेज झांक ना, रोटी तो बहुत खा ले तू। हाँ हो, इनके क्या हाकत रहा, इनके लागेला ज्यादा गर्मी। बड़ा बोल बोले लागल बाड़े भाई तू। काम के बाद सुन, 2-4 दिन में बैठ जी जात रही है तू। कही है कि तोर मेहरारू बांझ हिया, एकरा के बांझपन के कोनो दवाई दे देवे। मजाक करते नहीं का ताऊ जी। सांवरी तो हिजड़ा हिया, ये बात गांव वालन के पता नहीं खे। बाकी गांव में बात बने लगल बा कि अब बहन तो एक पैर भारी ना भइल, बात दबल रहे। यही खातिर ई बात के फैलावल जरूरी बा कि तोर मेहरारू बांझ बिया। गांव वालन के का भरोसा भाई, आज का कही है काल का कहे लगी है। ये सब रहता रुआ फैलेले बनी ताऊ जी, हमरा के एकर हिस्सा मत बनाई। ए, तोरा शर्म नहीं क्या बात? 35 साल के बूढ़ हो गईले, कोनो लड़की ना मिलल तोरा के? हैं? खेत बेच के तोर बियाह करोले बानी हम, तू हमरा के आग दिखा रहल बा? केकर बिकाइल है खेत, केकर बिकाइल है जमीन? आज लड़की दिखी से मिला तो ओकर जिम्मेदार के बा? अपन बेटी के जन्मते रुआ अफीम किया के मार देनी, अब बात करता नहीं। ए भमर, हमरा से ऊंच आवाज में बात करे के तोर हिम्मत कैसे भइल? हिम्मते तना भइल रुआ से कुछ कहे के ताऊ जी, हिम्मते तना भइल। ए भमर, अरे कान खोल के सुन ले हमार बात। हमार घर में रहे के बाद तो हमार बात माने के पड़ी।